दव पैरी होरमारिन, एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना निमन करम डंडी तेंगोन। एरा, करम डंडी जे रई अदिन CGL गही कुँड़ुख़ सिलेबस नू सज्जका रई। हाँ, तो इन्ना एन निमन करम डंडी तेंगोन। एरा, करम डंडी उद हूँ अन्ने डंडी जेका लोक डंडी, नीख़य टूड़ुर पाड़ुर पता मा चलनर। हाँ, तो ई डंडी इन्ना निमन तेंगोन। एरा, ई डंडी जे रई इदिन एन एंग ननी गही पाड़कन मेंजका रहचकन, तो एंगन इन्ना याद बरआ लगिया ननी गही। तो एन इन्ना निमन घुकचकन का शायद एंग्है ननी गही पाड़का, मतलब पाड़की रहचा अदिन एन मेंजका रहचकन। तो अदिन एन इन्ना निमन तेंगा बेद्दन, हाँ। तो नीम डंडीन दव लेकन हितगर ती मेन्ना गही चिहुट ननके और लिरिक्स इसन टूड़का चिचका रअदन, अदिन हूँ नीम तंग्है गुसन उइना गही चिहुट ननके और याद नन्ना गही चिहुट ननके और रागेन झोकना गही चिहुट ननके। एन्देरगे का ईद एन्देर लोक डंडी हिके, पुरखर एकासे पाड़ा लगियर, पच्चो पचगिर एकासे पाड़नर, अन्ने लेखा रागे एन इन्ना निमन तेंगोन, हाँ। एरा, इन्नेलन ता आधुनिकता जमाना नू जे करम डंडी पाड़नर, अदी ती जोक ईद जुदा मनो, एन्देर ना का ईद पुरखर गही पाड़का डंडी हिके, और इदिन पच्चो पचगिर तंग्है ता एकदम पहिले पुरखा परिया ता रागेन नू धरअर की पाड़नर, हाँ। एन इन्ने मेंजका रहचकन, आंगे ना इन्ना निमन तेंगोन, हाँ। तो एरा, डंडी गही रागे ई लेखा रई। ई खुदी चुनी पोसला बया हो बया, मोरा गेला परदी ईसा हो भैया, मोरा गेला परदीसा। ई खुदी चुनी पोसला भैया हो भैया, मोरा गेला परदीसा हो भैया, मोरा गेला परदीसा। एके गोटा पिटका भैया हो भैया, मोरा गेला परदीसा हो भैया, मोरा गेला परदीसा। एके गोटा पिटका भैया हो भैया, मोरा गेला परदीसा हो भैया, मोरा गेला परदीसा। ई खुदी चुनी पोसला भैया हो भैया, मोरा गेला परदीसा हो भैया, मोरा गेला परदीसा। एके गोटा पिटका भैया हो भैया, मोरा गेला परदीसा हो भैया, मोरा गेला परदीसा। तो एन घुकदन का नीम डंडी गही रागेन झोकचकर। एरा, ई डंडी जे रई तनी कुना सोग्गे सारना बेसे रई। एरा, ई डंडी जे रई इदिन अंधवारी बारी मल पाड़नर, एन्ने एंग ननी तिंकी रहचा। इदिन करम बेचो बारी पूजा पाठ मंजका, करम कीरी मंजका ख़ोख़ा आधा तरा माख़ा आलर इदिन पाड़नर और एन्देर बेचनर। एरा, ई डंडी जे रई ओन्टे एड़ गोटंग भैया बहिन गही मझिन ता कत्थन तेंगना गही चिहुट नंजकी रई। का कुकोय बई, का खुदी चुनी पोसला भैया हो भैया, मोरा गेला परदेसा हो। आलर नम्है आलरिन एरोय का एन्देर एड़पा पल्लिन चलाबआ खतरी गे एन्देर बहरी चइल कानर परदेस राजी। तो अदिन हूँ ईद इसन जे रई कुकोय ख़द्द याद ननी का खुदी चुनी ननर की एंग भइयोस एंगन पोसआ लगियस, आ भइयोस एन्देर परदेस चला केरस और करम उल्ला हूँ मल बरचस। एके गोटा पिटका भैया हो भैया, मोरा गेला परदेस। ओन्टे एकला गा भइयोस रहचस। आस हूँ एन्देर करम उल्ला नू मल रअदस, यानी परदेस राजी कमाबआ खतरी गे चइल केरका रअदस। आ कत्थन इसन तिंका रई। तो एरा, ई डंडी जोक सोग्गे सारना बेसे रई। मानी कत्था हिके का नेकआ गे मेन्ने लग्गो, आंगे ना पुरखर एन्देर कत्था जिया उल्ता कत्थन डंडी गही रूपे नू पाड़ियर चिच्चर। आ कत्थन इसन एन्देर तिंका रई। तो एन घोखदन का निमा गे डंडी दव लगिया, और डंडी दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके, और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धइन निंग्है वीडियो नू एरा गे।